तो इन्ना नाम इन्ना बरचकादत मुड़मा खुटा। इन्ना पूजा नना नाम बरचकादत। 8 बजे इन्ना पूजा मना लगी। चितरंजन धर्मगुरु दादासी एड़पा नू पूजा पाठ मनो, तेकर शक्ति खुटा नू पूजा पाठ मना लगी का, और शुरुआत इसन पूजा पाठ मना लगी। फिर शक्ति खुटा नू 9 बजे पूजा मनो। जय धर्मेस। जय धर्मेस। तो एन बआ बेद्दन कि सचमुच अक्कुन शक्ति खुटा मुड़मा नू 9 बजे शुरुआत मन्ना दे पहले इसन बहुत आलर एंगा सन बरआ बेद्दालियर और इन्ना जतरा हूँ एरा बरचका रअनर और ईर गे लग्गिया कि मतलब धरम दादासी एड़पा नू एम पूजा ननोम, प्रार्थना ननोम बअर की ईर गे बहुत इच्छा रहचा। तो ओखन गा अत्रा इत्रा मनतारो कालो, तो अदिन ती पहले एम अक्कुन पाकी तते हूँ बरचका रअनर, सूरज धरम भाई की अगुवाई नू, तो अक्कुन और छत्तीसगढ़ ती बरचका रअनर और गेच्छा गेच्छा ती बरचका रअनर और भी बरना वाला रअनर, तो इन्ना सचमुच एन बओन कि इसन रओन का मल रओन अक्कुन कोई पता मला, लेकिन अक्कुन पैरी पैरी में 8 बजे शुरू नना लगदम प्रार्थना, ताकि आधा घंटा नू इसन प्रार्थना मनो कालो, अदिक बाद शक्ति खुटा मुड़मा सन कालर की बढ़िया से संगे संगे प्रार्थना की शक्ति और पूरा ही शक्ति होअर की एड़पा नमा गे काना रई और अख़ना रई कि इन्ना नमा गे शक्ति खुटा अड्डा नू बरना या एंग्है शक्ति, जो शक्ति झंडा रई इसन बरना, मतलब ओन्टा चार्ज मन्ना है। कोई एकासे कि बैटरी लो मनी काली अदिक बाद नू चार्ज ना अलबकाना पड़री, से लेखम इसन नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर गे शक्ति प्राप्त नना गे ओंगोन साल नू जरूर बरना चाहिए, ताकि नाम अख़ना बलना गलती सलती मेन्ना अबड़ा गुट्ठिन हुरमिन नाम अख़ते हुए सही और अच्छा रास्ता नू कालोत अन्ने कृपा मनो। जय धर्म। जय धर्मेस। एम बरचकादम छत्तीसगढ़ ती बलरामपुर जिला। हाँ। एम्है पड़री और एमा गे सोच और घोख ई शक्ति खुटा मुड़मा जतरा खुटा नू एमा गे हर साल मतलब बरआ गे एमा गे समय भी एम ओथरदम की बरदम और एमा गे इसन एक साल नू बरचका बिने एम्है जिया नू मतलब सहन थोड़ा सा दिल घबराना बेसे लग्गी के अदिगे एम हर बरस बरदम एम ई शक्ति खुटा नू। तो शक्ति खुटा नू इन्ना बरचकम की ई एम्है थुरवे दिम एम्है आलर ही जरिए की पता चलरा कि अस्ता बाबस हेद्दे कटी भेंट मन्ना रई। तो नामेन गा बलदन, लेकिन एन बाबा ही नामे ती होरमारिन अख़दन। अदगे एन बाचकन कि एन भी एरा गे कोन नाम जमे तो गुचा बाबस ही आंगन नू इन्ना नाम भी पूजा ननोत की शक्ति खुटा अयोगोत। इस टाइप सोचकम तेकर एम जमेम बरचका रअदम छत्तीसगढ़ ती। जय धर्मेस। जय। हे चाला आयो, हे चाला आयो, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, एम, एम, अक्कुन, अक्कुन, प्रार्थना, प्रार्थना, नना, नना, लगदम। लगदम। हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, एम, एम, इन्ना, इन्ना, मुड़मा, मुड़मा, जतरा गही, जतरा गही, दव ले, दव ले, बेड़ा नू, बेड़ा नू, एम, एम, धर्मेसिन, धर्मेसिन, सारना, सारना, एड़पा, एड़पा, चाला आयो, चाला आयो, अख़ना, अख़ना, एड़पा, एड़पा, धरम बाबा, धरम बाबा, चितरंजन उराँव, चितरंजन उराँव, ईस गही, ईस गही, एड़पा चाली नू, एड़पा चाली नू, शक्ति, शक्ति, झंडा, झंडा, और, और, बाँस गही, बाँस गही, रूप नू, रूप नू, शक्ति, शक्ति, अंकुरी, अंकुरी, अतख़ा, अतख़ा, बरचकम, बरचकम, एरर की, एरर की, एम इन्ना, एम इन्ना, प्रेरित, प्रेरित, मनर की, मनर की, अक्कु, अक्कु, शक्ति खुटा, शक्ति खुटा, मुड़मा नू, मुड़मा नू, प्रार्थना, प्रार्थना, नन्नन ती, नन्नन ती, पहले, पहले, इसन, इसन, 8 बजे, 8 बजे, नना, नना, लगदम, लगदम। इस्ती किली, इस्ती किली, एम, एम, सुख होअर की, सुख होअर की, कालोन, कालोन, शक्ति खुटा, शक्ति खुटा, मुड़मन ती, मुड़मन ती, ओहन आलर, ओहन आलर, नना गे, नना गे, प्रेम से, प्रेम से, रआ गे, रआ गे, एम, एम, ऊर्जा, ऊर्जा, ताकत, ताकत, शक्ति, शक्ति, भक्ति, भक्ति, प्रेम, प्रेम, होअर की, होअर की, कालोन, कालोन। हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है अर्जी बिनती, एम्है अर्जी बिनती, मेनर की, मेनर की, एम्है, एम्है, जो भी, जो भी, सोच रई, सोच रई, घोख रई, घोख रई, उर्मी, उर्मी, नीन, नीन, अख़अर की, अख़अर की, जितना भी, जितना भी, दुख तकलीफ, दुख तकलीफ, रई, रई, उर्मी, उर्मी, तरकोटी, तरकोटी, ननर की, ननर की, एम्है, एम्है, जतरा, जतरा, बरना, बरना, एम्है, एम्है, शक्ति अड्डा, शक्ति अड्डा, बरना, बरना, नीन, नीन, सफल, सफल, ननके, ननके। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। घूम घूम के बनाना है ना। ख़ेक्खन जोड़ा। ख़न्नन मिंख़ा। मन शांत नना, शरीर शांत नना, विचार शांत नना, ख़न्नन मिंख़ा होरमा, ताकि आशीर्वाद तक्को। जय सरना। जय सरना। आना।